जी आधी आधी रतिया के भट्ठी पर से आवेले पीटी के केवाड़ी हमारा के जगावेले देखा तनी केतना पीटत रे बाप रे बाप ई सुबोधवा के समझ धइले बा ए दादा तो सुबोधवा के घर से आला ए ना मन बा तू चुप रहा कि ना हो अपन पिएला कौन बिहान हमें दर्दी से कह के तार उपाय करवा बढ़िया जो का कही आधी आधी रतिया के भट्ठी पर से आवेले पीटी के केवाड़ी हमारा के जगावेले मारे खाती दौरस लेके बसवा के खावा फरबा फरबा हाँ तारा के बांस के खमा